रायगढ़ जिला के ग्राम गढ़उमरिया में सेवानिवृत्त शिक्षक के मान सम्मान में वासुदेव यादव मैदान में आप मन ल बताना उचित अउ लाजमी हवय कि कई बछर ले सेवानिवृत्त शिक्षक मन के मान सम्मान ल ध्यान में राख के रायगढ़ कांग्रेस परिवार के जिला मंत्री वासुदेव यादव हर अपन अर्धांगिनी के साथ में सेवानिवृत्त शिक्षकगण के गढ़उमरिया में सेवा सम्मान समारोह के आयोजन में रायगढ़ जिला के सहित समूचे ब्लॉक के गुरुजी मन ला अतिथि देव भव के मान ला राख के कार्यक्रम आयोजन ठौर में पहुंचे सेवानिवृत्त शिक्षक गुरुजी मन के आयोजन स्थल ठौर के मुख्य द्वार में चरण वंदन तिलक लगा करके दूनों परानी मन आवभगत ल करिन हवें, जहां सियान सज्जन सेवानिवृत्त गुरुजन मन के बारी-बारी ले पांव पखार के तिलक आरती सजा करके भारी जोर शोर से सेवा भाव ल घलो दिन हवें, जहां सेवानिवृत्त गुरुजी मन के मान सम्मान ल करिन हवें, जहां रिमझिम पानी के बरसात के फुहार हर घलो कार्यक्रम में अपन ऊर्जा ल घलो बरसाइस हे, जहां आप मन ल बताना उचित और लाजमी हवे कि रायगढ़ के गढ़उमरिया में यादव परिवार में जन्मे वासुदेव यादव हर कई बछर साल ले गुरुजी मन के मान सम्मान के कार्यक्रम ल ध्यान में राख करके हर बछर में शिक्षक समारोह के आयोजन ल आहूत कराथे, जहां में रायगढ़ के मुख्यालय करीब पुसौर विकासखंड के ग्राम गढ़उमरिया में यह आयोजन ला निरंतर साल में किए जाथे, जहां कई साल ले सेवानिवृत्त शिक्षक मन के मान सम्मान में पर्व ला शिक्षक दिवस ला गरिमा रूप से घलो मनाथें, जहां 5 सितंबर के दिन में रायगढ़ के गढ़उमरिया में कार्यक्रम आयोजन ठौर में रायगढ़ जिला के पहुंचे समूचे गुरुजी मन ला सेवा समर्पित आवभगत मान सम्मान में सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्ण व छत्तीसगढ़ महतारी के छायाचित्र में मुख्य अतिथि और कांग्रेस जिला मंत्री वासुदेव यादव परिवारजन के द्वारा में पूजा अर्पण कर सम्मान समारोह के आयोजन ल प्रारंभ घलो करा गिसे, जहां मंचासीन मुख्य अतिथि सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षक गण मन ला मान सम्मान में श्रीफल अउ अंग वस्त्र सप्रेम भेंट कर आयोजन में पहुंचे गुरुजन मन ला घलो बारी-बारी ले पहुंच के मान सम्मान के आगाज ला अपन योगदान ला दिन हवय, जहां जम्मो सेवानिवृत्त शिक्षक मन के आशीर्वाद ला घलो खूब बटोरे हवय, जहां सेवा सम्मान कार्यक्रम के आयोजन के मुख्य अतिथि शहीद नंद कुमार विश्वविद्यालय रायगढ़ के कुलपति अउ राष्ट्रपति सम्मान प्रदत्त महिला सेवानिवृत्त शिक्षक के साथ में सब्बो क्षेत्र के ब्लॉकवार गुरुजी मन के सम्मानित कर गुरुजन के ऊपर म शिक्षक दिवस के सम्मान समारोह में सम्मानीय सराहनीय कदम बने रहिस हे। हमर चैनल छत्तीसगढ़िया 24 घंटा में आसपास जिला क्षेत्र के छोटे बड़े हालचाल जानकारी पाए के खातिर म हमर चैनल छत्तीसगढ़िया 24 घंटा संग जरूर जुड़ाव। छत्तीसगढ़िया 24 घंटा, ब्यूरो प्रमुख रायगढ़। तो आज के जो सम्मान दिवस में का लगत हे, आपके बारे में बताओ। छत्तीसगढ़ के गढ़उमरिया जो क्षेत्र है, उसमें हमारा विश्वविद्यालय भी स्थापित है अभी। हाँ। और इस क्षेत्र में यहाँ पर आदरणीय वासुदेव यादव जी द्वारा, हाँ, प्रत्येक वर्ष 21 वर्षों से ये कार्यक्रम आयोजित किया जाता है। हाँ, हाँ। शिक्षकों का सम्मान एक हमारी पुरानी परंपरा का हिस्सा है और ये उसको आगे बढ़ा रहे हैं। हाँ। ये अत्यंत प्रशंसनीय कार्य है। हाँ, हाँ। और मैं आशा करता हूँ, हाँ, कि आने वाले वर्षों में भी इस तरीके से ये आयोजन करते रहेंगे, हाँ, हाँ, और हमारी आने वाली पीढ़ी को और आज गुरुजन के बारे में बताओ। शुरू ले गुरु मन के प्रति बहुत श्रद्धा रहिस। हाँ। और गुरु मन के बहुत आशीर्वाद हमेशा मिलिस। हाँ। और ये मन में रहिस कि गुरु परंपरा के निर्वहन करना है करके। हाँ। मन में आइस हमर धर्मपत्नी संग। हाँ। और शुरू करेन छोटे, हाँ, से रूप में। हाँ। और आज ये विगत 21 वर्ष से हमन शिक्षक सम्मान समारोह के आयोजन। और फिर हमर इसने मंच हे कि सेवानिवृत्त, पदस्थ सब शिक्षक मन के सम्मान हमर यहाँ होथे। हाँ। और सब गुरुजी मन 21 वर्ष ले आशीर्वाद देत आत हे। हाँ, हाँ।